कहानी पहले थोड़ा सा। नहीं, कहानी सुनता, ओकर बाद जनरेटर चालू होता। कहानी बताए। हाँ, वो हो जाए ना, आवाज देना। आवाज देने लगा ना, तो कहानी कैसे सुनता? तो मंजर देखिए। तो चुपचाप रहो। फूल लाना रहले। और थोड़ा सा बाहर जालन की मतलब कि नम्है जे करम खेले रई और मला तो क्षमा ननके। काहे कि तिंका तो और मिंका तो हम पानी कहाँ लगा? ढालते नहीं जाबो, तो पानी ढालते जाइए नहीं। पीछे पीछे ढालते। तो नमा अरे लक्की, इधर मोबाइल मांग रहा था। मोबाइल मांग रहा इधर का। हाँ, तो नम्है उल्लू परिया ता कत्था तिंकन। अइय्या मतलब कर्मा और धर्मा दू भाई रहचर और आर गही जीवन में अपन बढ़िया से मना लगिया। और आर गही जब कर्मन सेवा लगियर, करम पूजा नना लगियर, तो आर गही परिवार नू अच्छा मना लगिया, अच्छा चलरआ लगिया। अन्ने मनते मनते कुछ उल्ला बाद नू एकाय साल, 2 साल के अकाल मनी काली, अकाल मनी काली तो ओना मोखा गे आर गही मतलब खुर्जी गटरी काली, तीखिल दाली गटरी काली, से ले कर्मस और धर्मस चइल कानर परदेस कमबआ गे लिए। और कमबाते कमबाते करीब करीब साल भर बिता हेलरई। और अत्रा कमबार की बहुत खुर्जी जमा नंजर, बहुत पैसा जमा नंजर। तो से जब नम्है यानी भादो की एकादशी एड़पा मालिक हम थोड़ी है, ये गार्जियन बहन से के बोलबा। साला कहीं मालिक रहा तब लगा था। दो बजे तक ऐसे रहिए। नहीं दे सकला। बिहान से शाम तक भात कुछ नहीं खाए। कुछ नहीं कह रहा, तभी लगा। हाँ? अभी लगा तो कहीं जहाँ से पैसा लगा। मालिक हमसे सुबह से मालिक लगा, हमसे भी मालिक। ए, सुबह से मालिक का रे, तुम्हारा जे खर्चा हो, मालिक हम थोड़ी लगे। चलो, लाइट लगाओ। ए। इसको।